यीशु मसीह पेड़ पर से जक्कई को नीचे बुलाते हुए। हे हमारे भाई बहन लोग सबके जय मसीह की। हम राउर लोगन के सामने परमेश्वर का फिर एगो नया वचन लेके आइल बा जौन जगई के बारे में बा। पेड़ में मनुष्य यीशु कहला कि बचा सकेला जा जौन जकई रहे उ धनवान और हफ्ता लेवे वाला रहे, यानी कर लेवे वाला व्यक्ति उ दूसरा का पैसा चुरावे वाला रहे। लेकिन उ यीशु के देखल चाहलस, लेकिन उ बहुत छोटा रहे, बड़ी भीड़ रहे। लेकिन जकई एगो पेड़ पर चढ़ गईल। जब यीशु वही रास्ता से जात रहा, यीशु ऊपर देख के ओकरा से कहला, हे जकई नीचे उतर के आव, हमके तोहरा घर में रहे के बा। आज तब सब लोग बड़ा चौंक गईल। जकई अच्छा आदमी ना रहे, लेकिन जकई नीचे आयल और बहुत खुश होके यीशु का स्वागत कैलस। उ यीशु से कहलस उ बुराई से अपन मन फिराई और अपना आप के बदल ली। तब यीशु कहला, आज ई घर में उद्धार आई बा, काहे कि यीशु जे हेरा गए रहे ओकरा के ढूंढे और ओकर उद्धार करे आई रहा। आमीन।